बाबू, वो पहलड़ा मिस्त्री तो काम नै बीच में अधूरा छोड़ के पाछे गेर घाल गया। इब इस काम नै पूरा करवा ल्यो। अर ऊपर तो बरसात का मौसम आण लाग रहा है, यो रोड़ी क्रेशर बह के नै जोहड़ में जा खड़ा हो जागा अर बिना ए ग्रांट के जोहड़ पक्का हो जागा। बेटी, मन्नै तो 1000 की जगह 1100 रुपये दिहाड़ी देण की भी कह ली, पर कोई मिस्त्री गूंगा अम्मा करोड़ी भैंस की ढाल बोलदा ए कोनी। दूसरा मिस्त्री का काम अधूरा छोड़ोड़ा पै कोई मिस्त्री लाग के राजी कोनी। ये राजी होंगे इतने, अपणी ईंटां ठा ठा के पड़ोसी हारे हार चूल्हे बणा लेंगे। न्यू क्यूकर ठा ले जांगे, इसी गाल में पड़ी सै, अपणे घरां पड़ी सै, अर रात नै मैं खाट घाल के सोण लाग रह्या रे। ओहो, सोवै जब तो ईंटां का चिट्टा आधा करा दिया। रुखाळ तो जाग के होया करै, सोए तै तो नींद पूरी होया करै। बहू, इतनी गहरी नींद में भी कोनी सोंदा, सारा ध्यान रह सै। कल रात नै 12 बजे कित गई थी उठ के? ओहो बाबू, वो तो मैं चुराहे पै जाके टूणा करके आई थी, कोई मिस्त्री लाग जा ज्यां तै। रहण दे, संभल जा, इसे इसे टूणे मन्नै जवानी में बहुत करोड़े सै। नी छोरा धोरै एक फोन मारूंगा, वो तेरे की ढाल टूणे कोनी करै, सीधा दूसरा ब्याह ही करेगा। पहलड़ा ब्याह करके तो जणू छोरे नै घणे गढ़ जीत लिए होंगे। 7 साल हो गए ब्याह नै, समझ गया होगा, उसे काम खातर टूणा करके आई थी। अर जब मेरे पै इतना ही शक सै, तो आगे तै मेरी गेल्यां चाल पड़्या करो। कड़ै चाल्या आंख में आंगळी मार के नै। बेटी, मेरे पै गलती होगी जो तेरे पै गलत शक कर गया। मैं किसे मिस्त्री नै देख के ल्याऊं सूं, किते पा ज्या तो। अर तू ये टूणे करणे बंद ना करिए। छोरा के भरोसे तो इसा पीलिया आंधा दिखे सै, इन टूण्यां की ओर देख ले उठ बैठ। हाँ, नूना, नूना, नूना ले थोड़ा। घणा नूना ना जा, नूना जाके ना पड़ोसियां का प्लाट में नीम टकवाओगा के? हाँ, नूनो, हाँ, बस, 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 बस। इस तागा नै अटका दे। अर तू आ जा, गदा गद मसाला पकड़ा। आ जा। पांच चार तासले और गेर ले इसमें क्रेशर के। अरे क्या हो गया, छुट्टी का टाइम हो रहा है तो 8 बजे लग लागे रहांगे। अपना कौन सा तेल समड़न का बे है? बना। ओए, खड़्या हो। के बात सै? तेरा चुबारा में सुत्या हूँ। सोण दे नै। रात के 11 बजे लग दीवे के चांदणा में फर्श करया है आगल्यां का। मिस्त्री है के तू? ना, और मैं दाणे मांगणिया हूँ? घाल एक बाल्टी, बकवास करण लाग रह्या। दिखदा कोनी तन्नै? करणी बसोली बिना धोई झोळ में घाल रह्या। मिस्त्री तो बढ़िया दिखे सै, जै रात के 11-11 बजे लग काम लाग्या रह सै तो। नाम नाम का मिस्त्री सै, अक थोड़ा बहुत मिस्त्री आला काम भी जाणे सै। मिस्त्री हूँ जब बे तो आगल्यां के 11 बजे लग लाग रह्या था। और वो इतनी वार लग के मन्नै काटड़ू के खुरिये खिंचवाण खातर बिठा रहे थे। काम का टाइम पे भी न्यूए पीवे सै, अक इब्बे ही पी रह्या सै? बिना पिए आज लग मन्नै किसे की एक ईंट नी लाई है। मैं तो ऐसा मिस्त्री हूँ, मन्नै तो लोगां की छह छह मंजिला कोठी चिण बगाई। छह मंजिला कोठी तन्नै पी के चिणी सै? और इतना मटोड़ बिना पी लाया जा है? मन्नै तो ऐसे ऐसे घर चिणे हैं, तेरे पोत्यां के पोत्यां पे भी कोनी चिणवाए जा। 6 महीन्यां पहले छह घर छाप बगाए, अर उनके मालिक नै रोज सवेरे मेरे घर आवे। फेर तो मकान बढ़िया बणा राखे सै, शाबाशी देण आंदे होंगे। किते ना सिल्ट देण आंदे मन्नै तो, दो चार गाल दे के नै चले जा हैं सवेरे चाह पीण के टेम पे, अर फेर वा चाह बगा के नै ठेके कानी भाजणा पड़े है। इतनी सुण्या पाछे के रुक्या जा है? फेर तो पक्की चिणाई में किमे गड़बड़ करी सै। पिया पाछे सुथरी ढाळ गाल में के कोनी चाल्या जा, अर तू चाल्या सै पैड़ पे के। मन्नै तो किते ना धनुष की ढाळ भीत मोड़ी, सुसर्यां की लिपाई झड़गी। मैं तो लाया करूं 4-1 का मसाला, अर उननै मेरे पे लुआ दिया 6-1 का। लिपाई तो झड़ेगी और वा बाळक जामेगी। फेर तो मकान मालिक की ए गलती सै, म्हारै भी चिणाई करणी सै, सै के टेम तन्नै? मेरे धोरै तो टेम ए टेम सै, चाहे तू मन्नै पूरी साल लाई राख, पर तेरे धोरै टेम सै के नी मन्नै पूरी साल ओटण का। ना मिस्त्री, मेरा तो 10-12 दिन का ए काम सै। बस, 10-12 दिन का ए काम सै। चल भी, साल नै 6 दिन में करूंगा। चल, मैं एक बार करणी घाल लूं। साथी हाथ बढ़ाणा। हाँ, हाँ। चल। कौन सा मिस्त्री था रे यो? एक बार पकड़ के मेरे धोरै ल्याओ। सूत बांध के नै सीधा करूंगा सुसरे नै। वो ही तो कोनी पांदा, नी तू आड़ै ल्याके के तोता आली जगह चौखट पै टांगणा था। पावै क्यां नै था, सब क्यां की माँ बाण करके जा रह्या है। किते तो जोड़ काट राखे नै, ये छोटे बड्डे कमरे बणा राखे हैं। बेरा नी फीता के इसा गहणे धर के आ रह्या था। नहीं इसी जगह में नै इसा सुथरा घर बण ज्या। दूसरे गाम में तो टेम्पू भर भर के देखण आवै, अक हामी भी इसा ए सुथरा घर बणावांगे। पाड़ो इसनै, पाड़, पाड़ इसनै। इसी सुथरी लिपाई अर इसी सुथरी चिणाई करूंगा इसनै पाड़ के नै। इतनी सुथरी तो थारै गाम में बहू भी कोनी पावै। पाड़ दे, 3 लाख रुपये दे के। अच्छा, न्यू कर भी ताऊ, फेर तो मैं इस्से घर नै सजा दूंगा। देखिए, इतना सुथरा बणा दूंगा, मुंह तै तो बोलै कोनी, बाकी कसर रहवै कोनी। इसे नै सजाऊंगा इब तो मैं, हैं? कौन सा बाबू यो? इसकी आवाज सुणकै नै परले पाने तै सुरते की बहू का फोन आया सै कि थारी कानी की का रोळा हो रहा है। बहू, यो मिस्त्री सै। यो तो दारू पी रहा है, किसा मिस्त्री हो था? फेर तन्नै इसा कौन सा मेरे पै ट्रक चलवाणा है जो मैं मोधा मार दूंगा? ईंटें तो लुआणी है, वो दूंगा ला। बाबू, इसतै तो चमासा ही ठीक सै, रोड़ी अर क्रेशर तो बुआ के ले जागा, कम तै कम ईंट अर समट तो बच जांगी। अर इसका के करां, इसके लाग्गै पाछै तो किम्मै भी कोन्या बचै, सब क्यां का दड़ा बांध जागा। ताऊ, तू मन्नै आड़ै चिणाई करवाण खातर ल्याया था कि मेरी बेइज्जती करण खातर ल्याया था? मैं चालूं हूँ। मेरी ये गलती होगी जो मैं एक बकंदी के साथ में आ गया। नी अगले की गेड़े मार मार के पिंडी नी सूज ले ना, इतना के मिस्त्री आ करे। अरे बरन, जाण दे मन्नै, बैठ। बैठ, बरन, बैठ। रुक जा मिस्त्री, बहू नै बोलण का इसा ए बेरा सै, मैं समझाऊं सूं। बहू, यो दारू बेशक पींदा हो, पर और मिस्त्रियां की ढाळ खून कोनी पींदा, यो सही काम करेगा। देखिए बाबू, कदे इसा सही करे, इस चमासे में कदे सांप तक कोनी छात के नीचे दब्या पावै। बढ़िया, घबराओ ना, मैं 10 दिन कुंडी गेर का मिस्त्री बणोड़ा कोनी, मैं खानदानी मिस्त्री हूँ। मेरा बाबू मिस्त्री था, मेरा दादा भी मिस्त्री था, मेरा पड़दादा, सड़दादा, सब किमे तो मिस्त्री था। मेरी बहू भी मिस्त्रण ए बणी थी। जब लग छात नी आई ना, इतना तो सारा काम मेरे पै बूझ बूझ के करी गई। अर छात का लवा लाग दिए फोंगर की, अक बोल्या मैं तो बणगी मिस्त्रण। मेरे तै बिना बूझी यूट्यूब पर देख के नै सेटरिंग बांध दी। दो तासळा प्लेटां पै मसाला पड़ दिए, दो चार और नू गैल आए, जुकर नई बहू के गैल भाई आ करे, मरगी नीचे दब के नै साली। बेटी, तू टेंशन ना ले, यो मिस्त्री इस काम में सही फरवट हो रह्या सै। इब इसकी बहू मरगी, इब यो जमा सही काम करेगा, उन बातां नै याद करके कदे यो नी मर जा जाता है। तू नू कर, जा चा बणा ले। ताऊ, मजदूर तू है के? ना। हाँ, तू तो लागिए भी ना। नहीं, तेरे पै तो चाह पाणी, ये चाह पाणी पुगेगा। अर मसाला बणा दिए तो तेरी लाकड़ियां भी ना पुगाणी पड़ेंगी चणियां में। ताऊ, लासी घलवाइए। ओहो, तू तो जमा सही टेम पै आ गया। जणो डोली तै परां खड़े होकर म्हारी ए बात सुणन लाग रह्या था। 2-3 दिन का काम सै, करवा देगा के? हाँ ताऊ, छात कोनी दुवाणी के? और तन्नै आड़ै हाथ रुपया दुवाण खातर ल्याया सूं, छात ए तो दुवाण खातर ल्याया सूं। फेर 2-4 दिन का काम क्यां तै बतावै सै? 2-4 दिन में तो छात तै दो पाळे नीचे लग पहुंचा जागा। ताऊ, काम तो करवा दूंगा, फेर यो मिस्त्री मन्नै किसी का कदे काम करदा तो कोनी देख्या है। देखेगा कुकर है, मन्नै देखण खातर खर्चा लागै। आधी हाण तो मन्नै राजस्थान आळे किल्यां में काम करया है, अर उड़ै लग तो थम घूमण खातर ए कोनी जा सकदे, मन्नै देखण खातर के टट्टू जाओगे? ताऊ, जा तू उस बहू पै चाह बणवा ल्या, कदे वा सूट साट सिमण लागी हो। जा। ओए, तू इतना नू कर, रूल सीख। क्यां के? कई दिन रुपये कमाण के, बैठ। मेरी सुण, काम नै कदे कदे मिलै है, हर एक बै मिल दिए, चपट्या ही रहणा है। काम करदी आणी नै कसूती फुर्ती दिखाणी है जमा नू कसूती। देखणिया भी नू सोचै, अक भाई यो तो कसूती ढाळ काम करण लाग रह्या है। अर बरकत झूठी जितनी भी नहीं होणी चाहिए। चाह नै कम तै कम तीन बार बणवाणी है। अर दोनों नै कट्ठी नहीं पीणी है। तो? एक बार तो 10 मिनट मैं पीऊंगा चाह नै, फेर तू 10 मिनट तू ला चाह पीण में। इस हिसाब तै तीन चायां का 1 घंटा अपणा ठाली रहण का यो लिकड़या। मैं जितना मसाला कहूँ ना, उसतै दो तासली कम मसाला बनाणा है। कदे ला दे ढू, अर समड़ गए नहीं दे। हर चीज में ठाली रहण का टेम काढणा है। कदे पेशाब करके आऊँ हूँ, कदे पाणी प्या द्यो, कदे होक्का भर लिया, कदे किमे, कदे किमे, कदे यो पकड़ा, कदे यो ना पकड़ा। सारे दिन वो तो अगले नू दिखणा चाहिए अक लाग रहे हैं। अच्छा। अर काम आधा दिन का भी नहीं होणा चाहिए, आधा दिन का। हाँ? हरामखोर है, मैं के समझाऊं था, कोनी बढ़िया दिमाग में। के बात होगी? थारे तो काम शुरू करण तै पहले ही सींग उलझ गए, अर नू क्यूकर पार पड़ेगी जब तुमने रिबन लड़ाई तै काट दिया? किम्मे कोनी, मिस्त्री नू समझाऊं था, काम कम करया तो नू मारूंगा। ठीक सै मिस्त्री, समझावड़ी बातां पे काला अमल करूंगा। ओ मजदूर, यो इतना चाय पियो ना, तू खड़्या होके मसाला बणा दे। मिस्त्री, कै तसला का मसाला बणाऊं? नू कर, जमा गच ठोक के ना कान्या लग के, चार तसला का बणा दे। मिस्त्री, खोर कोन्या बणाणी, घर बणाणा है। सांझ लग का मसाला बणवा ले, नू तो सारा दिन तम मसाला बणाण में काट द्योगे, नू तो 3 महीने भी छात कोनी आवै। मैं काम करण आ रहा हूँ, लठ दुआण कोनी आ रहा। मैं मेरे हिसाब का मसाला बणवाऊंगा, तेरा के है? तू तो साबत ट्राली में कट्टे खुलवा देगी। अरे इतना मसाला ने के तेरी माँ का लोग लावेगा? थोड़ा मुंह संभाल के बोल, मिस्त्री सै, इसा म्हारा बटेऊ कोनी जो मैं तन्ने किम्मे नहीं कहूंगी। मसाला बणाण आली जगह पे गेर के साले का बकरा सा काट दूंगी। चाहे तो काम करवा ले, अर चाहे जीजे साले बणा ले, घणे ना बोले। मैं भी मिस्त्री हूँ, इसा थारा सीरी कोनी, मेरे हिसाब तै काम करूंगा। अर तू आड़ै दूसरे माणसां के धोरै कौण से चक्कर में खड़ी है? जा बल बाली भीतर चली जा, मन्नै लुगाइयां तै एलर्जी बणाया है, जा। तो मसाले तेरे बैठा इतना, मैं देखूंगा कई कार्रवाई। हाँ? सारी भीत बांगी काढ़ के जा रहा है। अटका पाड़ पाड़ के मन्नै सीधी करणी पड़ेंगी। अरे वो बूढ़ा नू कहेगा, "क्यों पाड़े है, क्यों पाड़े है?" ले बसोली दे कड़ै है वहाँ। अरे मिस्त्री, बहू नै छो में क्या ताव है? और थारा भीतरले कमरे में आऊं? काम शुरू होण तै पहले माल की माखिया की डाली इसने मेरे कान खा गए रे। बात सुण, तन्नै काम करवाणा हो ना करवा ले, नहीं मन्नै कामां का ओड़ कोनी। एक बार थोड़ी सी देर करनी बसोली ठा के ना चौक में खड़्या होऊंगा, बेरा भी कोनी पाटण दे कौण सा घर में ले गए हैं। मिस्त्री नू ना करे, कोई मिस्त्री तो राम का नाम लेके काम शुरू करया करे, अर तू गाल दूपड़ दे के काम शुरू करण की सोच रह्या सै। बहू नै मैं आप समझा दूंगा, तू बोलण की कह सै, या तो उरा नै भी कोनी आवै। ठीक सै भी, जै या इबकाल उरा नै आगी ना, तो हम ही परान पावांगे आधा गाम तै। मिस्त्री हूँ भाई, इसा मांग के खणिया कोनी, जो बहू को एक में बोल जाएगा, इज्जत म्हारे भी है। फेर इब तू म्हारी क्यूं तारण लाग रह्या सै? लाग जा, कह दी रे, तेरे तै कोई कोनी बोलै। मेरा कर दिया तमनै दिमाग खराब। नू कर, एक घेटी पकड़ के ल्या। मैं इसा बड़ा पहलवान कोनी, आज लग मन्नै म्हारा घर का मूसा ही कोनी पकड़्या सै। तन्नै एक आधा खोरा लगाणा हो तो लगा ले, क्यूं किसे की घेटी पकड़वा के मेरा माथा लाल करवावै सै? ओहो मेरे भोले ताऊ जी, मैं किते ना तेरे पे माणस मरवांदा, एक देसी आली बोतल की घेटी पकड़ के ल्याण की कहूँ सूं। तू पी रे यार पहले, और पिया पाछा तेरे पे ईंट कोन लागे। फेर बिना पी मन्नै कौण सी तीन मंजिला खड़ी कर दी? पिया पाछे तो 1000-1500 ईंट मैं लाए दूंगा, चाहे आधी रात पाछे भी ईंट बेशक पड़ जियो। अर बिना पी तो मेरे पे एक डाली भी कोन लाई जा। ल्याऊं सूं भी, इतना थम लाग जाओ। अर बहू, तू इन तै किम्मे ना बोलिए। तो मन्नै के इन तै बोल के अमरूद बेचणे हैं? मिस्त्री, यो सूत तो आड्डा बंधिया दिखे। मिस्त्री, सुणी कोनी के? यो सूत तो आड्डा बंध गया। तू मिस्त्री की बीज है कि मैं मिस्त्री का बीज हूँ, नू बता दे एक बार तो मन्नै। ऊपर तै तो यो घाम बासण लाग रह्या है अर नीचे तै तू बासण लाग रही है। माणस की जिंदा रहण की कोई संभावना छोड़ेगी कोन छोड़े? नू कर, यो तो पकड़ सूत। हाँ, अर यो रहा मसाला, इसनै सीधा बांध के ना आज छात दे दे। ओए, नू कर, चल आड़े तै। पहला मिस्त्री इनके लक्षण देख के ना सही भाज रहा है। घाल इसनै झोले में घाल, सूत नै घाल। आया हूँ जब का, कां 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 ला राखी है। तेरे कुत्ता टायर के नीचे आ रहा है। अले, चढ़वा लियो। अरे। मिस्त्री, बळद आळा पुंजड़ की ढाळ कड़ पे झोला टेक के क्यूँ चाल पड़े? के बात होगी? बात तो होण तै ही कोन डटदी। बेरा नी सरिया का आज नौमा महीना पूरा होणा था के, सूत बांध के हट्या भी कोन था। उस तै पहले न्यू बोले, बोल्या सूत तो बांगा सै। शांत हो जा, आजा। हाँ? ले तेरी दवाई। बहू, तू न्यू कर, कुआड़ बंद करके भीतर सो जा। मिस्त्रियां की छुट्टी होण तै पहले कमरा तै बाहर ना लिकड़ जाइए, सारा काम मैं आप संभाल लूंगा। हाँ। हाँ, एब कल बण गया मौसम। एब न्यू कर रे, ईंट अर मसाला तै न्यारा मन्नै किमे नी दिखणा चाहिए। अर ताऊ तू न्यू कर, ईंट आळा धोरै फोन घुमा दे। ये 3-4 हजार ईंट तो मैं एक के जोटा में ला दूंगा। और मंगवा। ओए, चल, मसाला बणा, बणा मसाला, बणा। मिस्त्री, 1 बज गया, आधी छुट्टी का टेम हो गया। इब तो 3 बजे पाछे महल चिणिए। हाँ? इस म्हारा साला नै एक नै भी इब्बे बजणा था के? इब्बे मेरा काम करण का मन होया था, अर इब्बे यो बज के खड़ा हो गया। चलो, इसकी भी माननी पड़ेगी, नहीं के रातड़ का टेम पर नहीं बजे, हम इन्हें रंगवा दे। देख ताऊ, समय के बारे में सारा बताया गया है। अक भाई, ए रे समय करा दे नर के कर ले, या समय आवणी जाणी। ए रे समय पे प्यारा धोरै धर ज्या, समय बदल ज्या बाणी। तो सारे समय के बारे में बताया गया है। ठीक है, इसमें मेरी कोई गलती नहीं है, सारी इसी तिसी इस एक की हुई है। ठीक है, न्यू कर रे, तू इन राच्छां नै साफ कर दे, जै मसाला में भरे रहे ना, तो इनकै जर लाग जाएगा। कर दे साफ। मिस्त्री, राच्छां कै मसाला लाग गया तो कोनी, साफ क्यां नै करेगा? इब लग जोटा ही ना लगा रहा था, और के सोड़ भरा था, या थारी आधी छुट्टी कोनी होई, पूरी ए छुट्टी होगी।